के कह दी करुणा निधान से कि गलती कौन भइल बा। हनुमान जी जाके कहियो कि गलती कौन हो गइल बा, कि गलती कौन भइल बा। अरे है हमारा नादान। हनुमान जी जाके कहियो करुणा निधान से दुगोले वाली भाव में लेके बरौली बाबा तो हनुमान जाके मास्टर साहब की तरफ से आई हार्दिक हार्दिक अभिनंदन रहे। मास्टर साहब कहे के भाव बका सीता मैया कहली के हनुमान 30 दिन के रावण हमरा के मोहलत देले बा, 30 दिन के मोहलत देले बा। सुनाओ तब दुखड़ा कैसे कि मोहलत मिलल बा हमरा। अरे 30 दिन के मिलल बा हमरा। अरे 30 दिन के कहली कि मोहलत मिलल बा हमारा 30 दिन के हो तो कसहो दिन बीतनी अमृत सगीर के हो कसहो दिन बितावतानी अरे अमृत सगीर के हो। सुपरस्टार जाने के नगी नाच पार्टी के मलिकार हमारा अशोक भैया बानी यहाँ का 3-4 गो जाने के नगी पार्टी चलेला। हजारों हजार रुपया के पुरस्कार माई से कामना करब हनुमान जी से कामना करब कि यहाँ के साथ एकदम दिन रात चलत रहो बाबा। ऐसे कहा के भाव बता तो कसहो दिन बितावतानी अरे अमृत सगीर के दिन बितावत नेंगुरी पर गिन के हो न तो रावण लिहि परान के न तो रावण लिहि परान के निकाली पान से हो। अशोक भैया नमक का हो रहे लखन भैया बानी लक्ष्मीपुर निवासी हजार हजार रुपया के पुरस्कार आई हार्दिक हार्दिक अभिनंदन रहे। सीता मैया कहली का और न तो रावण लिहि परान के अरे रावण लिहि परान के निकाली पान से हो तो हनुमान जाय के कह करुणा लास्ट में चल चले के बाद